के स्वागत हे। तो संगवारी हो, कैसे हो? आशा हे आप मन बढ़िया, कुशल और मंगल होहू। संगवारी हो, आप मन तीजा गे हो, तीजा के तिहार कैसे मनाए हो? हमन तो बहुत अच्छा मनाए संगवारी हो। तुमन ह कैसे मनाए हो तीजा के तिहार ला, ते मन अपन बताहू। तो संगवारी हो, मैं अपन तीजा के तिहार के एक ठन छोटे से वीडियो डालत हव। तो संगवारी हो, पसंद आही तो मन लाइक और सब्सक्राइब कर दूहू और कमेंट्स करके बताहू कि आप मन ला मोर अपन अपन तीजा के तिहार कैसे मनाए हो। तो संगवारी हो, तो चलो देखो मोर वीडियो ला। त ए मेर हमन बनाए बहुत सुंदर से एक छोटे से फुलेरा। तो संगवारी हो, ए मेर हमन शंकर भगवान के पूजा मिनी और डुकू के एडिटिंग के काम चलत हे। मैं सुंदर एमन ह एडिटिंग करत हे बर। मस्त लुगरा पाटा पहिने हे, ये भी है तीजा के अवसर में मस्त तैयार होके अपन वीडियो के एडिटिंग करत हे। देखो संगवारी हो, ओला इंस्टाग्राम में निन्नी के ब्लॉग हे एक ठन। सुंदर आप मन देख सकते हो, मैं पार्थिव शिवलिंग के पूजा चलत हेवय हरितालिका तीज के अवसर में। आप मन देख सकते हो संगवारी हो, मोर बहिनी मेर भगवान शिवलिंग के पूजा करत हे, पार्थिव शिवलिंग के निर्माण होए हे। एमे पूजा पाठ चलत हे, ओकर अभिषेक चलत हे, चंदन बंदन गुलाल से ओकर आदि से अभिषेक होवत हे भगवान के। सुंदर एमे पूजा करत हे मोर दीदी ह अउ मोर माँ ह, आप मन देख सकते हो। सिक्का को कर हवय, सिक्का लागही। मेरा भी करना माँ। नहीं होवत रे। मौसी बोला। हमन निकले ना अभी फुलेरा दर्शन के लिए, तो हमन हा शंकर भगवान के मंदिर जात हन सब झने। रात को 10, 10:15 हो चुके हैं, तो चलो हमन अभी फुलेरा दर्शन के लिए जात हन। देख सकथो लइका मन तको नहीं सुते, सबो लइका मन ह जाबो कहत हे दर्शन करेला। तो हमन यहाँ सुंदर गणेश पंडाल बने हे। अभी गणेश के स्थापना नहीं होए हे, कल गणेश के स्थापना होही। तो ये रात के वीडियो हरे, तो हमन ह फुलेरा घूमे ला रहे हैं, तो देखत रहे बहुत से सुंदर पंडाल बने हे। ये कुशालपुर तिरंगा चौक में, यही काशी पास है शंकर भगवान के मंदिर में। अब हम अंदर तरफ जाबो। समाया है, मेरा भोला नगर में आया है, नगर में आया है। हरि ओम हरि ओम समाया है, मेरा शिव शंकर चले कैलाश, देवरिया मेहंदी गोरा है गोरा, हरि हरि। जय जोहार संगवारी हो। शिव शंकर चले कैलाश, बैल के असवार बाबा के दरबार। भजन गा रहे हैं। तू काला होकर भी जगत का दिखा। हेलो। तो संगवारी हो, हमन ह फुलेरा के दर्शन कर डरेन। अब चलथन हमन दूसरा फुलेरा के दर्शन करे बर घर के तरफ। तो चलो संगवारी, हमन देखथन दूसरा फुलेरा। त हमन आ गेन ए मेर दूसरा फुलेरा के दर्शन करे बर। देख सकथव संगवारी, बहुत सुंदर। त हमन अउ आ गेन दूसरा घर फुलेरा दर्शन करे बर। एमा रोटी पीठा बनावत हे अउ ये रहे फुलेरा। सहेली वंदना, ये मोर बचपन के सहेली, जब शादी भी नहीं होए रहिस, हमन छोटे छोटे से एक साथ खेलत रहे। आज हमन तीजा आए हन त एक साथ मिले हन, त मोर संगवारी मन से कुछ कहिबे बहिनी, बोल ना। ये जय जोहार संगवारी हो। आप चैनल ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू अउ लाइक एंड कमेंट करहू। कमेंट करके बताहू। अउ कमेंट करके बताना कि कैसे मनाए हो आप मन हा तीजा के तिहार ला। कि कैसे मनाए हो आप मन तीजा के तिहार ला। हाँ, तब जय जोहार, जय जोहार। तब चलथन हमन घर डहर, बहुत रात हो गे हे।